के लिए। रुकिए महाराज। आज तक किसी ने यमराज को नहीं देखा, लेकिन सावित्री ने तो हाथ पकड़ लिया। क्यों? निर्जला ग्यारस माता के व्रत करते। बोलिए ग्यारस माता की। ग्यारस माता मुक्ति की देवी है। यमराज का हाथ पकड़ लिया। रुकिए महाराज। बेटी, क्या मैं तुझे दिखाई देता हूँ? जी महाराज। ये निर्जला ग्यारस माता के महात्म्य के कारण तू मुझे देख रही है। ये लड़का तेरा क्या लगता है? ये मेरे पति हैं महाराज। ए लाडो, ये तो मर लिया। नहीं महाराज। इसके गिनती के सांस पूरे हो लिए। नहीं। मर चुका है ये। नहीं महाराज। अब मैं यमराज धर्मराज इसकी आत्मा को निकाल के इसके कर्मों के अनुसार किसी दूसरे शरीर में स्थानांतरण कराऊंगा। बेटी। जी। जब तक तू तेरे पति कने बैठी है, नजदीक है, मैं नजदीक आके इसकी आत्मा नहीं निकाल सकता, क्योंकि तेरे सत की अग्नि मुझे भस्म कर देगी। लाडो, इसके शरीर से तू अलग हो जा, मुझे मेरा कर्म करने दे। महाराज, मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ महाराज, आप मेरे पति के प्राण बख्श दीजिए महाराज। अभी तो हमारी शादी के एक वर्ष हुए हैं महाराज, अभी से आप मेरे पति के प्राण निकाल रहे हैं महाराज। मैं कैसे रहूंगी इस दुनिया में? एक साल तक पति का सुख भोगा लाडो। दुनिया में ऐसी भी लड़की है, एक दिन सुहागण, दूसरे दिन अभागण। तेरे कर्म में तेरे नारद मुनि की बात याद नहीं है क्या? तुझे तो समझाया था, तूने जिद करी, अब भुगत अंजाम। नहीं। मर चुका है ये, तुझे अलग हटना होगा। नहीं। महाराज, नहीं। अरे बेटी, शाम होने वाली है, लकड़ियां इकट्ठा कर, इसकी अंत्येष्टि भी करनी है, इसके सगे संबंधियों को पता कर। हट जा, इससे अलग हट जा। नहीं महाराज। मैं नजदीक जा नहीं सकता, ये हटेगी नहीं तो कैसे काम बनेगा? लाडो, हटना तो होगा। ना। तू तेरा कर्म कर, मन्ने मेरा कर्म करण दे। मैं अपना कर्म कर रही हूँ महाराज। बेटी पति के ऋण ते उऋण हुई। तेरा ऋण यहां खत्म हो जाता है। 13 दिन तक इसकी काज कर, कर्म कांड कर। तेरा फर्ज हुया पूरा, सावतरी उल्टी हट जा। नहीं महाराज। क्यों? क्यों? क्योंकि बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। ए तेरा फर्ज हुया पूरा, सावतरी उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यों कर जिंदगी कट जा। अच्छा, एक बात बता। जी। अगर तू इसके शरीर से अलग हटे, क्या लेगी? महाराज, आप मेरे पति के प्राण दे दो महाराज। अरे, पति का तो रोला है सारा, पति नहीं मिलेगा। एक काम कर, खड़ी हो। जी। वो सामने पीपल का पेड़ दिखाई दे रहा है? हाँ महाराज। एक पत्ता तोड़ के लाके मुझे दे दे, तब तक मैं तेरे पति को जिंदा कर दूंगा। जल्दी जा। नहीं महाराज, नहीं, आप मेरे साथ में छल कर रहे हैं महाराज। कैसा? ताकि मैं वो पत्ता तोड़ने के लिए जाऊं और इधर आप मेरे पति के प्राण निकाल लें महाराज। हाँ, बस शाणी तो है तू, शाणी तो है। बेटी, इससे अलग हटना होगा। नहीं हटूंगी। सत्यवान के सिवा मांग ले, हरगिज कोन्या टाल करूं। दिखे पहले वचन, पहले वचन भरो भगवन में, आगे फेर सवाल करूं। पहले वचन भरो भगवन में, आगे फेर सवाल करूं। ये ले, एक, दो, तीन। ठीक है महाराज। सत की सती, सत की सती सावतरी, बेटी मैं भी तेरा ख्याल करूं। जवान अवस्था जती पति बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। जवान अवस्था जती सती बिन, मोक्ष बता किस ढाल करूं। ए भले री बुरे कर्मां का लेखा। अरे भले बुरे कर्मों का लेखा, ईश्वर के घर छट जा। है झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का भरे। जी। मैं ये तीन वचन तीन वरदान में बदलता हूँ। अच्छा। लेकिन एक वचन तू मेरे को दे, तीनों वचनों में अपने पति को नहीं मांगेगी, जो तू कहेगा वो मैं दे दूंगा, ये मेरा वरदान है। तो ठीक है महाराज। एक वचन दे। अगर आप यही चाहते हैं कि मैं अपने पति के प्राण ना मांगूं महाराज, तो ठीक है, मैं आपको वचन देती हूँ महाराज, मैं अपने पति के प्राण नहीं मांगूंगी महाराज। बन गया काम, बन गया काम। है मांग लिए, मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती। कर ले बेटी यकीन मेरा। अरे राज मिले। क्या? दिखे राज मिले और नैन खोल दो, वो ससुरा नेतर हीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, वो ससुरा नेतर हीन मेरा। ये तेरा पहला वरदान। जी महाराज। तेरे सास ससुर की आंखें, चौंडा राय मंत्री ने जो राज खोस्या वो राज। जी। दिया बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। ऐसा ही होगा सावित्री, ऐसा ही होगा सावित्री। देख लिए तू सीन मेरा। दिखे बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन होगा कति मलीन मेरा। जीत उसी की होती है जो सत के ऊपर डट जा। अरे उस माणस का के कर ले जो कही बात ने नट जा। उस माणस का के कर ले जो कही बात ने नट जा। देख बेटी सावित्री, एक वरदान तो दे दिया, तेरे दो वरदान बचे हैं। जी। सोच फिकर को छोड़ सती, सोच फिकर को छोड़ सती, अब दिल की चिंता दूर करो। दिखे दो पुत्र हो। क्या? दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो बेटे हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ये तेरा दूसरा वरदान। जी महाराज। बेटी, तेरे पे बहुत खुश हूं मैं। जी। जा, तू दो बेटे के है। हाँ। जा 100 भाई। अच्छा। या तो कौरव ही थे या फिर इसके भाई हुए 100। तथास्तु दिया। ठीक है महाराज। 100 भाई तेरे हो जाएंगे, 100 भाई तेरे हो जाएंगे, खुशी आज भरपूर करो। दिखे एक पुत्र हो, एक बेटा हो मेरी कूख से, ओ तेजस्वी और शूर करो। एक बेटा हो मेरी कूख से, तेजस्वी और शूर करो। तेरा बड़ा बड़ा धन्यवाद के तूने इसको नहीं मांगा। जी। मैं दोहरा दूं, कदे पाछे नु के चीटिंग कर गया यमराज। हाँ महाराज। पहले वरदान में तेरे सास ससुर की आंखें, उनका राज। जी। आजा। ठीक है महाराज। दिया, तथास्तु। ठीक है महाराज। तेरे पिता के दो पुत्र नहीं, 100 पुत्र दिए, तथास्तु। ठीक है महाराज। तेरे भी एक पुत्र दिया बेटी, तथास्तु। ठीक है महाराज। है देता हूँ, अरे देता हूँ, भला देता हूँ वरदान सती, अब काया का तेरा दुख हट जा। रुकिए महाराज। अब क्यों रोकती है? दिखे कैसे होगा? क्या? कैसे होगा रे पुत्र मेरा जब पति अलैदा हट जा। अरे! कैसे होगा? सावित्री! जी महाराज। हमने पहले ही कहा था इसको मत मांगना। महाराज, मैंने इसको कहाँ मांगा है महाराज? पति क्यों मांग लिया? महाराज, मैंने पति कहाँ मांगा है? मैंने तो पुत्र मांगा है महाराज। तो पुत्र दे तो दिया, तेरे भी, तेरे बाप के भी। अच्छा, लेकिन एक बात बताइए महाराज। हाँ। जब आज आप मेरे पति के प्राण लेके चले जाएंगे महाराज, तो आप ही बताइए कि मुझे पुत्र की प्राप्ति कैसे होगी महाराज? अरे, आज तावड़ा थारे यहाँ कुछ तेज है, खोपड़ी में धूप पड़ रही है सूधी। बेटी। जी। वो कदी तू पुत्र कहती, कभी पिता, कदी पति, पति, पुत्र, पिता। ये अनुप्रास अलंकार में मेरा दिमाग थोड़ा चकरा गया था। ये तीसरा वरदान नहीं मिलेगा। नहीं महाराज, आपने मुझे तीन वरदान दिए हैं, आप अपने मुझे तीनों के तीनों वरदान पूरे कीजिए महाराज। यो तीसरा कैसे कर दूं? मैंने अपने मुंह से तुझे सती भी कहा है, बेटी भी कहा है, तू चरित्रहीन भी नहीं हो सकती, पति नहीं होगा तो पुत्र कहां से होगा? बेटी, ये तू एक काम कर, दो तीन और ले ले वरदान। नहीं महाराज, आपको अपने तीनों वरदान पूरे करने ही पड़ेंगे महाराज, और अगर पूरे नहीं कर सकते महाराज तो आप जहां से आए हैं वहीं वापस चले जाइए। भाण गई यमराज की बेइज्जती। मेरे नाम से प्रकृति के चराचर जीव कांपते। कांपते होंगे महाराज। मैं बहुत डरावना हूँ, मृत्यु का देवता हूँ। मुझे देख। पूरी है। बेटी, तू समझदार है। नहीं महाराज। ये मर चुका है। नहीं महाराज, ये अभी मरा नहीं है, अपने प्राण अभी निकाले नहीं है महाराज। आप निकालने के लिए आए हो, लेकिन मैं आपको लेके जाने नहीं दूंगी। बेटी, प्रकृति के नियम टूट जाएंगे। अरे महाराज, आप नहीं तोड़ सकते महाराज। रे छोड़ दे। नहीं छोड़ूंगी महाराज, आपका नाम तो वैसे भी यमराज है, यमराज। अरे आप चाहोगे तो आप क्या नहीं कर सकते? अरे सब कुछ आपके ही तो हाथ में है। मेरे हाथ में किम्मे भी ना है। किम्मे तो जरूर है। मर लिया यो। नहीं महाराज। बेटी, समझदार है तू, सुशील है, सुलझ है, सुगढ़ है, जुझारू ना है। सुगढ़, ना सुशील, ना पुसीर। तीन वचन पूरे कर, ना तो निकल अड़े ते। कड़े फंस गया रे आज। अड़े फंस गया। सावतरी तन्ने वचन भरा के, सावतरी तन्ने वचन भरा के, मैं चक्कर बीच फंसाया। हे रे नौ निधि, हे रे नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि, आधीन आपकी माया। या बात तो ठीक है, पर जी। कैसे जीवित कर दूंगा? अच्छा। मरी हुई या काया। देखे सब कुछ, हे रे सब कुछ कर सकती है भक्ति भगवान भजन में पाया। सब कुछ कर सकती है भक्ति भगवान भजन में पाया। एक तरीका है जिंदा करने का। कैसा तरीका? तेरी उम्र 100 बरस बकाया है। अच्छा। अगर तू आधी उम्र 50 साल संकल्प करके मेरे को दान दे, मैं तेरी आधी उम्र तेरे पति को दे दूंगा। 50 साल तेरे, 50 साल इसके, दोनों साथ जीना, साथ मरना। पर लाडो क्यों खराब करे? 50 साल, इस बार के 100 मिलेंगे साल में दो। सोच ले, मरण दे सुसरा ने। सोच ले, आधी जिंदगी खराब करेगी जब जिंदा होगा। तेरी उम्र महाराज। तू सोच। महाराज। हाँ। आप मेरी आधी जिंदगी क्या, हाँ। अगर आप मेरे पूरे 100 साल भी मांगेंगे महाराज, तो जब भी मैं अपने पति को दे दूंगी महाराज। हाय, ताली बजानी पड़ेगी भाई, बात बता। ले, ले दे आधी जिंदगी। लीजिए महाराज। हाँ, ले तेरी आधी जिंदगी, ले बेटा, खड़ा हो, हट, खड़ा हो। अरे मान सिंह। ए, क्या करे है? आपने वरदान दिया है, पुत्र तो कर दूं। हट! अरे मान सिंह ने मन समझाया, ध्यान हरि हर का रट जा। अरे कह रघुनाथ धर्म तीरथ।